तो हमर सास ससुर के इच्छा जागिस कि मोरो बेटा गा सिखा देवा गा, मोरो बेटा ला। उषा जब नाचे बर गावत हे, तब मोरो बेटा सीख जाही। जी। अइसे कहिके हमर सास ससुर ह हमर पारा आ गे। हमर पारा आए के बाद में मोर फूफा, हमर फूफा ल कथे, "त समधी नहीं हो गे ओमन?" जी, जी। त कथे, "समधी महाराज, तोर बेटी ला गाना सिखावत हस, त मोरो बेटा ला गाना सिखा दे। अरे, काकरो भविष्य ल कोन देख के आहे?" जी। अइसे कहिके हमर सास ससुर आके मोर फूफा जी जगह बोलिस, "बाबू," त मोर बाबू ह तो कला से प्रेम जरूर करत रहिस हे, लेकिन मोला कलाकार बने करके नहीं चाहत रहिस हे। अच्छा। कला के प्रेम करत रहिस हे, लेकिन मोर बेटी कलाकार बने कहिके नहीं चाहत रहिस, काबर कि कला में वो बहुत दुख पा गे रहिस हे। तो मोर आने वाले संतान मन दुख मत पाए, ये सोच के कलाकारी मोर लइका मन मत करे, अइसे दिमाग में रहिस हे। कला के बहुत सम्मान करें। जी। तो फूफा जी से सास ससुर आके बात करिस, तो हमर पति देव ला, अब रह जाए कि वो, मतलब वही 9-10 साल के रहिस होही, मैं